जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं संध्या तिवारी। प्रदेश के उप मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा ह आज विधानसभा म कहिन हे कि पुलिस कर्मी मन के भत्ता म बढ़ोतरी बर अंतरविभागीय समिति के गठन कर दे गे हे। ये समिति के अनुशंसा मिले ऊपर भत्ता म बढ़ोतरी करे जाही। प्रदेश के आने-आने क्षेत्र मन म स्थापित ग्रामीण औद्योगिक परिक्षेत्र रीपा म होए कथित गड़बड़ी के मुख्य सचिव के अध्यक्षता म गठित समिति डहार ले जांच कराए जाही। जांच समिति 3 महीना के भीतर अपन रिपोर्ट पेश करही। संगे संग प्रदेश के महाधिवक्ता के माध्यम ले एखर लेखा परीक्षण घलो कराए जाही। ये घोषणा उप मुख्यमंत्री अउ पंचायत अउ ग्रामीण विकास मंत्री विजय शर्मा ह आज विधानसभा म करिन। प्रदेश के स्कूल मन म 33,000 ले जादा खाली पद मन म शिक्षक मन के सीधी भर्ती करे जाही। एखर संगे संग प्रदेश के विश्वविद्यालय, महाविद्यालय मन म 4,200 ले जादा खाली पद मन म घलो जल्दीच भर्ती के प्रक्रिया पूरा करे जाही। यातायात संबंधी जागरूकता बर प्रदेश भर म चलत सड़क सुरक्षा माह आज संपन्न होगे। इही कड़ी म रायपुर म आयोजित एक ठिन विशेष कार्यक्रम म यातायात जागरूकता बर काम करइया संस्था, विशिष्ट मनखे अउ विद्यार्थी मन ल सम्मानित करे गिस। संस्कृति मंत्री श्री बृजमोहन अग्रवाल ह प्रदेश म पद्मश्री ले सम्मानित कलाकार मन अउ विभूति मन ल हर महीना 25,000 रूपिया पेंशन दे जाय के घोषणा करिन। ओमन कहिन हे कि प्रधानमंत्री अंतर्राष्ट्रीय लोक कला महोत्सव के नाम ले रायपुर, सिरपुर अउ रायगढ़ म महोत्सव के आयोजन करे जाही। सर्वोच्च न्यायालय ह राजनीतिक चंदा बर शुरू करे गे चुनावी बॉन्ड योजना ल निरस्त कर दे हे। न्यायालय के पांच न्यायाधीश के पीठ ह कहिन हे कि ये योजना नागरिक मन के सूचना के अधिकार के उल्लंघन करत हे। प्रदेश म सार्वजनिक वितरण प्रणाली के अंतर्गत अभी म चलत जम्मो 77 लाख राशन कार्ड मन के नवीनीकरण अब 25 फरवरी तक कराए जा सकही। आकाशवाणी के आने-आने केंद्र मन ले प्रसारित होवइया किसान वाणी कार्यक्रम ह आज अपन 20 बछर पूरा कर ले हे। ये दिन ला रेडियो किसान दिवस के रूप म मनाए जाथे। इही कड़ी म आज रायपुर अउ बिलासपुर म आकाशवाणी डहार ले विशेष संवाद कार्यक्रम के आयोजन करे गिस। अउ गृह विभाग ह राज्य पुलिस सेवा के कुछ एक अधिकारी मन के तबादला करत हुए चार एडिशनल एसपी अउ छह डीएसपी के पदभार म फेरबदल करे हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।